ॿिए पासे मूंखे ॿुधाईंदा हलूं त पनो आखिल में क़ौमी शाहरा ते पेट्रोल सां भरियल टैंकर कल्टी थी वियो आहे। निंड जो झूटो अचण सबबि टैंकर ड्राइवर जे कंट्रोल मां निकिरी खाई में किरी पियो। ऑयल टैंकर कल्टी थियण बाद मोटरवे पुलिस इलाइक़े खे सील करे छॾियो आहे। अव्हांखे अपडेट कंदा हलूं। अहम ख़बर आहे त पनो आखिल में क़ौमी शाहरा ते पेट्रोल सां भरियल टैंकर कल्टी थी पियो आहे। निंड जो झूटो अचण सबबि टैंकर ड्राइवर जे कंट्रोल मां ॿाहिरि निकिरी खाही में किरी पियो आहे। तफ़सील मालूम कंदासीं। पनो आखिल मां आवाज़ टीवी जे रिपोर्टर अयाज शेखा। जी अयाज, कहिड़ा अपडेट्स आहिनि? जी, पनो आखिल भरिसां क़ौमी शाहरा ते तेज़ रफ़्तार पेट्रोल सां भरियल टैंकर कल्टी थी पियो आहे। ड्राइवर खे निंड अचण सबबि कराची खां पंजाब ईंदड़ पेट्रोल सां भरियल टैंकर दादलो वटि क़ौमी शाहरा ते कल्टी खाई ज़मीन में किरी पियो। जंहिंखां पोइ इतला ते दादलो पुलिस, मोटरवे पुलिस ऐं फायर ब्रिगेड ऐं रेडी जा अदाकार जेके रज़ाकार आहिनि उहे मौके ते पहुची विया आहिनि। जॾहिं त जेको आहे रोड खे जेको आहे सील कयो वियो आहे। होॾां पुलिस जो चवणु आहे त जेको आहे आबादी जा इलाइक़ा भरिसां हुजण करे जेको आहे रस्तनि खे सील कयो वियो आहे। जॾहिं त जेको आहे पेट्रोल खे जेको आहे ॿी टैंकर में शिफ्ट करे ट्रैफिक खे खोलियो वेंदो। जी ठीक है अयाज, वॾी महिरबानी अव्हांजी अपडेट करण लाइ।